सेन राम राम। Welcome to Gor Samaj YouTube channel. ये वीडियो मा रैतु भरोसा कन्ना पड़च कजोनो डिस्कशन करना। యాక్చువల్ గా ఈ సంవత్సరం డిసెంబరే పడే రైతు భరోసా పడికోని. సంవత్సరం వచ్చేసి జూనే కానీ డిసెంబరే కానీ పడే రైతు భరోసా 2025 అసలు పడికోని. कसेन पडिकोनी, रेवंत रेड्डी कायमासु दिनो कोनी कजोगनो ई वीडियो मा मालूम करला। ई वीडियो मा जेर मुंदु ई गोर समाज यूट्यूब चैनलेन सब्सक्राइब करन, comment, like, share తప్పకుండా करो। అసలు రైతు భరోసా कसेन आयकोनी? యాక్చువల్ గా रेवंत रेड्डी कांय केलदो कतो, सरपंच इलेक्शनेर आंगद रैतु भरोसा दूकन केलदो। बट जरिगी जवन विषयम कांय कतो, election commission sarpanch election मा पार्टी गुर्तुल काकुंडा डिफरेंट गुर्तुल अनाउंस करनाकी। ओर वల్ల रेवंत रेड्डीर आलोचना कांय कतो, पार्टी गुर्तुल छेनी, पार्टी गुर्तुल रियोणतो, आपण रैतु भरोसा दिनेवणतो, आपणेर पार्टी गुर्तुलेन प्रजल ओटु घालताणी, आपणेन गेल्पिंचेर अवकाशालु रास वरकु रेती कन केलेताणी रैतु भरोसा दू केलदो। बट हनु किदे कोनी काबट्टी इलेक्शन कमिशन वाळ ओ रैतु भरोसा थाम देताणी पार्टी गुर्तुल जो इलेक्शनेन एमपीटीसी गानी, जेडपीटीसी गानी, ओ इलेक्शनेर मुणांग रैतु भरोसा दा कजोन आलोचनाती सरपंच इलेक्शनेर आंग पड़ेर रैतु भरोसा कदो डिसेंबरे पड़ेर रैतु भरोसान थाम दिनो। ओर पच्च एमपीटीसी गानी जेडपीटीसी इलेक्शनेर पड़ेर रैतु भरोसान अज्जक आलोचना कांय करोच कतो आपणे रेवंत रेड्डी ओर तेलविन जोहार्नु केलेणो। कसेन कतो काल परन फ्यूचर सिटी केताणी 200 कोट्लु वृथा करनाको। अब्ब गुडाई German technology satellite survey, आपणेर भूमिलेन German technology tie up वेताणी satellite survey करगच। के विधंगा आपणे सर्वे नंबरे मा कतरा अयिते भूमि, कतरा अयिते जम्मी सागु कररे छको, कतरा अयिते जम्मी बीडुवा छको, सर्वे करन सागु कररे जे जम्मीलेन रैतु भरोसा दगच, बीड छ जे भूमिलेन रैतु भरोसा देनी कच। ओके, आ मात्रम आलोचना ओके, बट रैतु भरोसा कन्ना दच्चव? యాక్చువల్ గా रैतु भरोसा 2025 दिनो कोनी, 24 दिनो कोनी। 2023 इलेक्शनेर आंग, एमएलए इलेक्शनेर आंग, टीआरएस प्रभुत्वम इलेक्शनेर आंग, डिसेंबर इलेक्शन काबट्टी, इलेक्शन कोड पड़ जावतो रैतु बंधु देर अवकाशम रेनी, कतो रैतु बंधु अगडियार, बट कांग्रेस प्रभुत्वम आताणी रैतु भरोसा करनाकी, रैतु बंधु पच्च इलेक्शन कोड देर वीलु पड़ेनी केताणी नवंबरे मा रैतु बंधु डगर जाणो कन 700 कोट्लु केसीआर प्रभुत्वमे गोकमेलो रैतु बंधु देणो कन। ओना कांय की आपणे कांग्रेस प्रभुत्वम कहतो रैतु बंधु गिटा केसीआर प्रभुत्वम दकलतो ओट्लु से ओनत पड़ जाच केन उद्देशमेती ओना रद्दु करनाकी election commission letter घालन ओर थाम दिनी। जना केसीआर प्रभुत्वमे रैतु बंधु होने नाई कोनी। ओ रैतु बंधुन रैतु भरोसागा कन्वर्ट करन डिसेंबर एगी जे इलेक्शनेर पच्च रेवंत रेड्डी 7 तारीख का प्रमाण स्वीकारम करनाकन जनवरी आपणे रैतु भरोसागा दिनो। ओई कु दिनो, विडतल वारीगा दिनो। सेन आयग आयकोनिग तमनेनंद मालम। ओर पच्च 2024 रैतु भरोसा आयकोनी, 2025 रैतु भरोसा कूडा आयकोनी। जूने पड़े रैतु भरोसान विडतल वारीगा दुच्चुकन को, विडतल वारीगा दिनो जे मा कूडाई सेन कंप्लीट गा दिनो कोनी। 2 एकरालेन, 3 एकरालेन, 4 एकराल, 5 एकरालेन मतकु पड़ी। पच्च अबो 10 एकर्स वाळेन केनी पड़ी कोनी। अब कांय करन कतो German technology tie up वेताणी सर्वे करन, आपणेन पड़च कजोन उद्देशम केन केलेरो। ई एक वर्षन होतो, अज्जक वर्षन कांय केलेरो? 2 एकरालेन वटकु मात्रम रैतु भरोसा। बिलो 10 एकरालेन रैतुन कूडा चिन्नकार सन्नकार रैतुलक। बट 2 एकराल सजना रैतु भरोसा केरो। लारेर केवड़ी जगड़ जाणो। ई एक वर्षन होतो, गवर्नमेंट जॉब कररे जन रैतु भरोसा छेनी कच। कसेन छेनी कतो गवर्नमेंट जॉब कररे जन ऑलरेडी प्रभुत्वमेन इनकम टैक्स కింద कट्टे जारी उंदोर अकाउंट आती। कते सैलरी बेस्ड गा पड़े जोगन अमाउंट आती income tax based गा कट्टे जारी कच। ओर वల్ల गवर्नमेंट एन पन्नु बांद्रे काबट्टी इंदुन रैतु भरोसा कसेन, इंदुन ऑलरेडी सैलरी यारी कजोन उद्देशम, उंदुन रैतु भरोसा कसेन कन उंदुन काणाकरो। ओके। ओमा परम प्राइवेट गा कररे जन कायगनो, उंदुन पीएफ कट्टे जारी कांतो, उंदुन कायगनो 10 एकरालेती तक्व सजन रैतु भरोसा दूकेरो कचा, 10 एकरालेती एक्व सजन दूनी कजोन आलोचना एकोडी चालरेच। ऊद 300 कोट्लुन रैतु भरोसा कन्वर्ट करन दिनो तोई, కొంతమంది రైతులేన తోయ్ రైతు భరోసా పడతి. సరే, కోజు 2 ఎకరాల ప్రజలేన్ దినోన్ తోయ్ డీర్ యాతి. హను నరేంజు అనవసరమైన వాటిని ఎక్కువ ఖర్చు కర్నావరు. ఈ రేవంత్ రెడ్డి శాటిలైట్ సర్వే కజ. అయితే తమేన్ కొత్తగా ఈ రైతు భరోసా పర కుడిసి విషయాలు మాలం రతోయ్ కామెంటేమ కామెంట్ కరో. ఓ విషయం పర మ తప్పకుండా వీడియో కరేన్ అవకాశం రచ్చ. అజ్జక్ రెండో వర్షన్ 2 ఎకరాలే రైతు భరోసా కోకాయ్, ఊ next video full క్లారిటీగా దుచ్చు. అన్ అబ్ కొత్తగా యూరియా యాప్ కేతాన్ లాయొచ్చు కాంతో, అసలు షాప్‌లే छे యూరియా యాప్‌లే कते दिया को, वो वीडियो కూడా तमनेन आपणे चॅनलेमा पोस्ट करूचु। ఈ విషయమేన తమ గ్రూపేమ సేమ్ స్ప్రెడ్ కరో. कसेन कतो రైతు భరోసా ఆసు వెయిట్ करन పంటలు घालन जोनो ప్రజలు కూడా రాస్ मनक्या छ। ई अब छ जो रेवंत रेड्डीर आलोचना। जय सेवालाल, जय श्री राम।